प्रणाम, हर महादेव। तो का हाल बा भाई? तो आज 7 बजे खेसारी यादव गाना होता भाई। आज 7 बजे खेसारी लाल यादव गाना होता, तबाही गाना, दुपट्टा कत्ल करे। सारे गावा हम भोजपुरी से। तो का गाना बा भाई, टीजर देखला के बाद मालूम चलता। बहुत अच्छा वीडियो बा, बहुत ज़्यादा वीडियो में खर्चा लागल बा। माने वीडियो देखला के बाद तो हम लोग खुद पता चल जाए भाई। तो हम इहे कहतन जाके तू टीजर देख लो, का टीजर बा भाई, गर्दा टीजर बा। तो आज 7 बजे आवता भाई, एकदम गर्दा गाना बा। देखला के बाद मन खुश होता भाई। तो तैयार रहो गाना देख खातिर, गर्दा गाना बा, उड़ा के फेंक देबा खेसारी लाल यादव जी के आवाज में। तबाही गाना बा। ई गाना के लिखले बारे श्याम आजाद। गर्दा गाना बा भाई, दिल खुश हो जाता गाना सुनला के बाद। जा लो गाना के 7 बजे तैयार रहो गाना सुने खातिर। कमेंट लाइक गर्दा उड़ा देखो, इतिहास एगो बना देगा, इतिहास रिकॉर्ड बना देगा गाना सुनला के बाद। गर्दा गाना हो भाई, तबाही मजा टांग ले देख के एकदम फाट जाओ दुश्मन के मगहे जान सब गाना फाट जाओ देखला के बाद गाना एकदम तबाही गाना भाई। जा लो गर्दा उड़ा दलो देख के। हाँ।